हेलो भाई, राम राम भाई सारा ने। तो भाई, हमने देखा होगा, जे आदमी जीवे है तो और वो कमावे है तो कितना अच्छा लगे है आपां ने। जो एक दिन किमे काम नहीं करे तो सारा जो उस पे झाड़ दे है तो के करे है। तो भाई, एक चीज यार देखी जावे तो मतलब आदमी काम करे तो अच्छा लगे, ना करे तो वो बुरा लगे। या चीज क्यों चलने लग रही भाई आजकल? तो भाई, सब कुछ आजकल के है, पीसा हो रहा है सब किमे। कड़े जाके देख लो, सब कुछ पीसा। जे आप सरकारी नौकरी खातर जाओगे तो ओड़े भी पीसा, या फिर आपने प्राइवेट नौकरी चाहिए तो भी बीच आले ती आपने पीसे देने पड़ेंगे। तो भाई, सब किमे आजकल के है पीसा हो रहा है। जब एक आदमी है घर का, तो वो कमावे है तो वो ल्याके देवे है। जब एक दिन रुपये नहीं कमाओगे तो सारे घर के उसके ऊपर टूट टूट के पड़ेंगे, तो के करे है? तो मतलब जो पीछे उसने कमा रखे उसके ऊपर भी ये पानी फेर दे है। तो भाई, मतलब कहण का यो चीज हुआ है भाई, जो जद लग आदमी जिंदा हुआ है, जद जद उसका वो करे है। और भाई, जे मर जावे, उसके बीमे वगैरह हुए हैं, वे फट देणी सी खा जावे है। तो बीमा भी नहीं खाना चाहिए जे इतना फिर वो बुरा लगे है तो। तो भाई, इसे चीज पे मैं आप खातर एक स्टोरी लेके आई हूँ। उत्तर प्रदेश के संभल ते भी एक घटना निकल के आई है। जो भाई बड़ा भाई था, उसने के है लकवा मार गया। तो भाई, लकवा मारे बाद में भाई उसका शरीर है वो पूरा डैमेज हो गया था, पूरा ही मतलब काम करना बंद कर गया था। तो भाई, जो छोटा भाई था इसका, उसका गेल्या यो रहन लाग जे है। उसने कई दिन तो रखे यो सही, फिर उसने के काम करया, उसके उसने घणे बीमे करवा दिए। भाई, जे यो काल ने मर जाए तो तेरे पीसे तो काम आ जाएंगे। तम समझो हो, लालच कड़े चलण लाग रहा है उसका। तो भाई, तमने बेरा है, जे आदमी बीमार भी होगा, खाट पे भी पड़ा होगा, तो भी वे न्यू सोचेंगे, तमने इसके क्यूकर न क्यूकर तो पीसे मिल जावे। तो भाई, जो ही मैं तमने आगे स्टोरी बताऊंगी, उसने सुन के आप चौंक जाओगे। जो भाई छोटा भाई है, उसका नाम है संजय, और जो, नहीं, जो बड़ा है उसका नाम है संजय, छोटा है उसका नाम है नवीन। भाई, 2024 के जनवरी के महीना में जो भाई बड़ा भाई था संजय, उसके एकदम चाणचक के शरीर में के है लकवा मार जावे है, तो उसका पूरा शरीर के डैमेज हो जावे है। तो भाई, के है, इसका जो आधा शरीर है, तमने बेरा है, लकवा मारा बाद में दूसरा शरीर घणखरा काम करना बंद कर जे है, क्योंकि जो नसें हुए हैं वे सारी कमजोर हो जे है। तो भाई, जो संजय है, यो थोड़ी बहुत घूंट सूंट भी ले लिया करदा। भाई, इसका ब्याह भी हो रहा था, इसका घर आली भी है, तो भाई, इसका बालक बुलक इब लग हो कोन रहे थे। तो भाई, के है, यो लकवा मारे बाद में थोड़ी सी और ज्यादा पीण लगा टेंशन में। तो भाई, जो इसकी घर आली है, वा पहले भी इसते मतलब ब्याह बाद में दुखी थी, के बेरा भी पींदा आदमी तो दुखी भी हो जाए, के बेरा पटा भी हो, उसका मरदा मुर्दा भी हो, के बेरा पटा आपां ने। तो भाई, जो इसकी घर आली है, इसकी उसके गेल्या थोड़ी बहुत अनबन हो गई होगी भाई। फिर इनकी जो बात है, वा कोर्ट तक पहुंची, फिर इनका भी के है, तलाक हो गया था। भाई, तमने बेरा है भाई, घरां में सौ ढाल की कांस होवे है, उनड़ तुनड़ भी हो जाए है भाई। तो वा के है, इसका पेंडा छोड़ के भाई चली गई, वा तलाक दे के ने इसने। तो भाई, तमने बेरा है, आजकल आदमी का तो भाई सौ ढाल की टेंशन होया करे। जणो लोग तेरी लुगाई थी, वा भी तेरे ते तलाक लेके गई, चली गई, ना तेरा कोई बालक, ना तेरा कोई आगे, ना तेरा कोई पीछे। तो भाई, इस लकवा बाद में इस पे तो किमे काम बने नहीं है, तो बेड रेस्ट हो गया। इसका और ज्यादा टेंशन हो गई। टेंशन में के है, आदमी या तो पीवेगा या फिर सारा दिन घर ते बाहर रहेगा। तो इसका जो छोटा भाई है, उसके भी चोखा कर्जा कुर्जा चढ़ रहा था, वो भी न्यू सोचे, भाई, ये तो जावे तो जावे किने, ना कोई रिश्तेदार में जाण जोगा, भी छोटा है, उसका पहले ही कर्जा हो रहा है। तो भाई, तमने बेरा है भाई, मुंह ते तो न्यू कह कोन सके भाई, मने रोटी दे दे तू। ये किमें भाई, उसका काम ए कोन बनता, तो वो क्यूकर कह देगा? वो तो न्यू कहेगा भाई, तेरे पे जिसी टूक दे जावे, वो ही टूक दे दिए मेरे ती। फिर के है भाई, उसके छोटा भाई ने उसकी खाट खूट घाल दी। तो भाई, यो के है, खाट घाल के ना बाहर आणिया जाणिया ने देखे जाया करदा। तो भाई, आपके छोटा भाई ने बोला, भाई, मेरी सरकारी हॉस्पिटल में जितनी भी दवाई मिले है, वे ले आया कर, जे नी मिले, वे टाल कर दिया कर। भाई, सरकारी हॉस्पिटल में के है, रुपये भी कोन लागे। तो भाई, यो जिसी मिला करदा, यो उसने ल्या के दे दिया करदा। तो भाई, के है, जो यो इसका भाई छोटा नवीन है, यो इसने पाँच छह बारी इसने 2-2 महीने करके ना इसकी दवाई दुआ के ल्याया। तो भाई, मैंने थारे तै बताई थी, 2024 में इसते लकवा मार गया था। तो भाई, इसके 5-6 महीने नुए लिकड़ गए, इसने दवाई दुआ ल्यावे, ल्या के खाट पे सुआ देवे है, 1-2 दिन में इसती नुआ दे है, फिर भाई इसती रोटी पानी दे देवे है, जिसा उन पे पुग्या गया। जो भी छोटा था नवीन, उसका कर्जा घणा था, उसने भी फ्रेंड सर्कल में, जो उसका फ्रेंड सर्कल था उसमें जिक्रा करया भई काम कुम किमे चाल नहीं रहा, कर्जा है वो और ज्यादा बढ़ता जाण लाग रहा है। भाई तमने बेरा है, सबका सर्कल में कोई डॉक्टर मिलेगा, कोई फौजी मिलेगा, कोई डॉक्टर मिलेगा, कोई वकील मिलेगा। तो भाई सबकी यारी दोस्ती में कोई ना कोई तो इस लाइन का बंदा मिल ए जाया करे। तमने भी बेरा है, थारे भी कोई यार दोस्त होंगे, कोई डॉक्टर होगा, कोई फौजी होगा, कोई मास्टर होगा, कोई डॉक्टर होगा। तो भाई इसके सर्कल में के था, एक वकील था, उसका नाम था अखिलेश भाई। तो भाई तमने बेरा है, वकीलां धोरै तो सारी भाई जानकारी भी होवे है, इब यो बीमा करवा ले, इब नू करवा ले, इब नू करवा ले। तो भाई उन्हें सारी जानकारी होवे है। तो भाई तम देखो भी आजकल वकील भाई सारी फैसिलिटी, सारी फैसिलिटी। तो इस आले वकील ने भी इस तै कह्या, तो भाई उसने कह्या, भाई तेरे भाई ने तो लकवा देख मार रह्या है, तेरे सिर पर कर्जा चढ़ रह्या है। तो भाई तेरा तो काम लिकड़ जाएगा और तेरा भाई ये दुखी हो रहा है, यो भी भाई ज्यादा ही दुखी हो रहा है। लकवा मारे बाद में तमने बेरा है भी आदमी का कुछ चारा को रहंदा ना, वो हाल चाल सकदा ना, खा पी सकदा ना, नहा सकदा। लकवा मारे बाद में के आदमी का शरीर भी डैमेज होंदा जाण चला जावे है, तमने भी देख्या होगा किसे का जब मारया होगा। तो भाई के है, तू इसके ऊपर कम से कम 1 करोड़ रुपया के बीमे करवा, बीमे पे बीमे करवा। इसका के है भाई, थोड़ी बहुत तू किस्त भर दिए, फिर इसने लौटा दिए, फिर आगे का काम मेरा है। क्योंकि भाई वकील है, वकीलां का तो तमने बेरा है आजकल कितनी वो देवे है, फिर अपने आप केस लड़ लेवे है, झूठे मूठे भी लड़ लेवे आजकल। तो भाई वकील सच्चे तो बहुत कम मिले हैं आजकल। तो इनके बीच में भी डील भी होगी थी। जो अखिलेश था वकील, वो भी बीमे वगैरह भी करया करदा, तो उसने कह दिया, भाई तू मेरा हिस्सा दे दिए जितना मेरा बने है। तो इन दोनों के बीच में के आपसरी में भी डील होगी, क्योंकि भाई वो क्लेम मिला करे, वो काम मेरा है, तू मेरे पे छोड़ दे बाकी सारी बात। तो भाई के है, फिर वो कवे है, भाई तने मारण ते पहले लेना है या फिर मारण के बाद लेना है, वो भाई तेरे पे डिपेंड करे है। तो वे बोले, भाई तो ये नू बता भाई, इसकी हालत देख ले, इसकी हालत देख के ना तू मेरे ते बताइए कि भाई तम घरां चालो भाई, इसने वारदात ने किस तरह अंजाम देना है। तो भी तम उसकी हालत देखियो। फिर भी की है भी अखिलेश और उसका एक और यार दोस्त भी दोनों के है घरां चले जावे है। संजय ती भाई उसके गेल अच्छी ढाल बातचीत भी करे है, कहे है भाई बहुत दुख की बात है या तो, भाई तेरे ती लकवा मार गया, न्यू तू खाट पे बैठ गया, तेरी घर आली तने छोड़ गई, तलाक देगी भी, आजकल कोई किसी का कोनी होंदा, इसके भी छोटे का भी कर्जा है भाई, उनके आपसरी में बातचीत चलेगी दोनों की। तो भाई फिर के है भाई, ये बात करके ना वे दोनों एक होड़ में चले जा। फिर वे कहे भाई परफेक्ट काम है एक नंबर का, इसकी तो टेंशन ना ले, जुकर जुकर हम कहां नी न्यू न्यू करे जाइए। भाई फिर वो के है भाई, तू सड़ा सड़ा पीसे ल्या, पांच चार किस्त भर दिए, बाकी ना भरिए चाहे, बाकी काम म्हारा है बाद में, तो बाकी वो क्राइम कर दिए तू, कोई दिक्कत कोनी उसमें। तो भाई नवीन का किमे तो बीमे थे, फिर उसने किमे और कर लिए, किमे तो कर्जा था ही उसके, किमे और कर्जा कर लिया उसने। फिर के है भाई, वो रिश्तेदारां तै और रुपये ठा ल्यावे है, तो फिर वो HDFC में करवावे है, ICICI में करवावे, उसने घणे बीमे करवा लिए, 10 लाख का, 20 लाख का, 5 लाख का, 50 लाख का, भी घणे बीमे करवा लिए उसने अपना भाई के ऊपर। तो महीने की महीने में भाई ये सारे बीमे कर दिए थे। फिर इसकी किस्त भी जाण लगी थी, तो उसने बता भी रख्या था भाई तेरी इतनी किस्त इसकी बनेगी, इतनी किस्त इसकी बनेगी। तो भाई उसने के है वे किस्त देनी भी स्टार्ट कर दी भाई धीरे धीरे, जो उसका छोटा भाई नवीन था। तो भाई के है उसने 3-4 महीने नुए चालदा रहा, किस्त भरदा रहा। फिर के है भाई जो वकील है उसने बोल दिया भाई ईब रुक जा, ईब तू के है मिशन शुरू कर दे तेरा, जो तने वारदात करनी है वा तू शुरू कर दे। तो तेरा मिशन तने स्टार्ट करना है, जुकर जुकर में हमने कहा था नू तेरा शुरू कर दे भाई। तो भाई तमने बेरा है नवीन फिर और एक्टिव हो गया। वो अपने भाई ने के है भाई अस्पताल में दवाई दुआण खातर लेके जाया करा करता। तो भैया पिछले महीने की वो है जुलाई की वारदात, तमने बताने लग रही हूँ मैं, जून जुलाई की। तो के है भाई, यो अपने भाई ने के है ई रिक्शा में बिठा के ले जावे है। तो भाई रिक्शा वाला तो तमने बेरा है, उसका तो आगे ध्यान पाया होगा भाई कदे साधन सुधना में ना भिड़ जावे। तो उसका छोटा भाई बे पीछे बैठा हुआ है। तो भाई ज्यों ज्यों हॉस्पिटल के नेड़े जांदे जावे है, जो उसका छोटा भाई नवीन है वो संजय ने के है धक्का दे देवे है, उसकी स्पीड ज्यादा हुआ है ई रिक्शा की। तो भाई तमने बेरा है भाई उसने लकवा मारेड़ा, वो तो बोल नहीं सकता क्योंकि उसका ज्यादा मुंह पे भी जा रहा था। तो धक्का दे दे है भी वो संजय ने फिर। तो भाई धक्का मार दे के वो है मोड़ पे, जुकर उसने ई रिक्शा मोड़ी ना, वो पड़ गया नीचे और उसका चोखी चोट चाट लागी। तो रिक्शा आले ने सोचा, भाई या तो तन्ने मोड़ी है जद वो पड़ गया। उसने बेरा कोन था भाई इसके छोटा भाई ने यो धक्का मारया है जद यो पड़या है। तो भाई नवीन के है, नवीन अपने उसमें फिरे था, नवीन उसका पूरा चेप हो गया। बोला, ना, इब तो तेरी रिपोर्ट दूंगा, तन्ने मेरा भाई गेरा है। तो ई रिक्शा वाला बोला, भाई चल इसके दवाई दुवाई दुआ ले, इसने पट्टी पट्टी मैं पीसे दे दूंगा। तो बोला, ना, तेरी तो मैं रिपोर्ट दूंगा, अर पुलिस बुलाऊंगा भाई। तो भाई उसने नवीन ने बेरा ही था भाई, तू ये बात कहूगा तो के है, यू रिक्शा वाला भाज जाएगा। कि रिक्शा वाला भी तो फिर क्या अपनी रिक्शा लेके ओड़ तै खींच गया। वो क्यां ना दिखा था भाई, तमने बेरा है भाई, जे एक्सीडेंट हो जाए, ज्यादा चोट चाट लग जाए तो पुलिस कार्रवाई भी करे है। तो इसने बेरा था भाई, जब तू नू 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 कहोगा तो इसकी फिर ये तो भाज जाएगा। इसने पूरी प्लानिंग कर रखी थी अपनी। तो भाई फिर उनने के है वो हॉस्पिटल में ले जाए है, हॉस्पिटल वाले डॉक्टर है अभी एम्बुलेंस वगैरह बुलाओ तो वो ले जाए है। तो डॉक्टर जांदे कहते हैं भाई ये तो भाई बात तो गड़बड़ा रही है, ये तो एक्सपायर हो लिया। तो भाई वो के है, मतलब भाई रोड पे पड़ा बाद में भी के है, वो जब लग उसकी सांस चाल थी वो इन्ने बिन्ने भी देखा था। तो उसने सोचा कोई तेरे ती देखदा कोनी, उसने उसका सिर पकड़ के ने उल्टा जमीन के नीचे मारया उसके नवीन भाई ने। तो भाई तमने बेरा है, बीमा वाले तो सारी इंक्वायरी करया करे, भाई पुलिस ते रिपोर्ट दी है कि नहीं, इसकी पोस्टमार्टम करवाया है कि नहीं। तो भाई इसने के है सारा पहले ते इंतजाम कर रखा था, ओड़ ने तो रिपोर्ट दिया, फिर इसका पोस्टमार्टम करवा लिया। तो इसने भाई छोटा कोई शहर दिखा था, बड़े शहर में तो आजकल इसी वारदात कर भी कोन सकते, क्योंकि मोड़ा मोड़ा पर छोटे छोटे दुकान भी हुए है और बड़े शहर में तो साधन चलते ही रहे हैं। इसने भी कोई छोटा ही शहर में काम तमाम करया है उसका, भी कोई देखता तो नहीं हो, भी छोटा ही मोड़ पे इसने कोई इसी सुनसान सी चीज रास्ता देखा हो, तो फिर के है भी रिक्शा वाला तो ओड़ तै भाज जाए है। तो इसने पूरी प्लानिंग कर रखी थी उसकी मारण की। इसने खाने थे बीमे के पीसे, हाँ भाई तेरा कर्जा उतर जाएगा और तेरा भाई टपक जाएगा, तने काल ने इसकी सेवा कोन करनी पड़ेगी, क्योंकि वकील ने इस तै पूरी सलाह कर दे रखी थी, बे तू नू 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 करिए। तो वे पुलिस वाले पूछण लागे, बे के वारदात होई? तो वे पुलिस वाले तो पूछेंगे बे, क्योंकि वे तो रिपोर्ट लिखनी है, उन्हें तो इंक्वायरी करेंगे वे। तो उसने नवीन ने बता दी, बे ई रिक्शा कर रखी थी मैंने तो, और लकवा इसकी मारे रहा था, और जो रिक्शा वाला ने मोड़ी नी तो यो जदे मुड़दे पड़ गया भाई मोड़ पे ही। तो ये पुलिस वाले के करे भाई, पड़ गया तो पड़ गया, इब उसमें के इलाज है, उन्हें अपनी रिपोर्ट लिख ली। तो वे पुलिस वाला ने सोचा भाई इब रिक्शा वाले की के गलती है भाई, क्योंकि संजय ने, नवीन ने देखनी थी या चीज, तो उसका भाई उसने, क्योंकि उसका तो काम शरीर करे कोन था। फिर उनने पुलिस वाला ने के करया भाई, हादसा दिखा के ने भाई मौत, उनने वो केस बंद कर दिया। तो भाई सारे कागज इसने तैयार करवा रखे थे, पोस्टमार्टम की रिपोर्ट भी आ गई थी, थाने वाली कंप्लेंट भी आ गई थी, उन्हें हादसा भी दिखा दिया था थाने वाले ने। तो भाई यो के है, सारे कागज फिर के है वकील धोरे पहुंच जाए है। वकील फिर वे तमने बेरा एक्टिव था ए, उसने भाई गद्दा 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 सारी कार्रवाई कर दी, क्लेम भी कर दिया। तो भाई कंपनी वाला ने के है 20 लाख इसके अकाउंट में भी डाल दिए थे। तो भाई और भी आने थे, उनमें भी थोड़ा सा टाइम भी लगेगा, तमने भी बेरा है क्लेम इतना जल्दी से मिला भी कोन करता, भी सारी कार्रवाई देखे है बीमा वाले भी। तो वकील ने सोचा भाई या तो एक कामयाब चीज है या तो एंडी ट्रिक पागी तने एक नंबर की। तो भाई वो क्या है, धीरे धीरे उसने यो आइडिया औरां ते देना भी स्टार्ट कर दिया, भैया तो मोटी कमाई है इसमें, तो तू खुले रुपये कमाओगा। तो भाई जो एक और था उसके, उनके भी घर की कंडीशन या ए कुछ थी, उनका भी कर्जा वगैरह था, उन तै भी वकील ने या राय दी, तो उनने भी के है वो आदमी भटका दिया। फिर इसने वकील ने फिर गदा गदी आए फटाफट फटाफट भाई इसने बताया नू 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 करिए और काम हो जाएगा तेरा, बीच वाला हिस्सा, इनकी दोनों की डील होगी। तो इनने फिर वो एक और भटका दिया भाई। फिर उसके भी पीसे इसने वकील ने दुआ दिए, किमे आपने राख लिए, किमे उन ते दुआ दिए। तो भाई के है, वकील का काम जोरों शोरों से चालण लग गया भाई। इसने घणे बंदे पकड़ लिए, घणे तो करवाण लग गया यो। तो इनका चलता रहा भाई, न्यू कई दिन चलेगा, तमने बेरा है, कंपनी वाला ने हो गया शक भाई, गदा गदियां अच्छे होने लग रहे हैं यार, इतने बीमे होने लग रहे हैं भाई, कंपनी वाले तो न्यू पागल तो कोनी किमे चीज तो देखेंगे। तो भाई उनने के है रिपोर्ट दे दी भाई थाने में भाई, यो बीमा कराने वाला जो आदमी हो उसमें किमे गड़बड़ी है। तो फिर भी के है, जो वकील ठाया, फिर नवीन ठाया, नवीन ठाण के बाद भी एक और हत्या करवाई थी उसने, तीन हत्या करवाई थी भाई, तीनों ठा लिए भाई उसने, पुलिस वाला ने। तो फिर जो भी नवीन के तमने बेरा है, पुलिस आले भी अपनी कार्रवाई करे जद कसूती करे है। जद उसके एक दो लठ लागे नी सुथरे सुथरे, उनने सारी गा दी। हाँ भई, न्यू न्यू मेरा दोस्त है वकील, वो न्यू न्यू बोला, तू न्यू टपका दे इसने, तेरे भाई संजय ने, और तेरे ती न्यू न्यू क्लेम मिल जाएगा। तो इसने बता दी, तो उनने भी फिर बतानी थी। फिर के है भाई, वो ठा लिया वकील, वकील ठाए बाद में के था भाई, फिर के है भाई, ये दोनों पकड़े गए। फिर भाई के है, किशन है भई जो एसपी साहब है, उनने के है सारी, उनने अपना दिल ते भी सलूट भी है, उनने सारी जांच करी भई बीमा कड़े ते के हो रहा है, ये बीमा के अधिकारी है भई। तो सारी जांच करे बाद में तो भई के है, उनने निष्पक्ष जांच करी भई, जो सही होना चाहिए वो सही है, जो गलत है वो गलत है। फिर वे के हैं, वे सारे पकड़ लिए जिसने जिसने अपने भाई भी मारे थे या फिर किसी ने और की हत्या करी थी। फिर के हैं भाई, ये पुलिस की गिराफ्त में है भाई। देखो, पीसा खातर लोग कड़े लग गिर जावे है, अपने खुद के भाई ने सिर पटक के मार दे हैं। तो पीसे तो कितने के दिन चलेंगे वे पीसे? थम एक चीज सोच के देखो, और भाई के है पूरी जिंदगी चाहिए, के बात होगी उसने लकवा मार गया तो? इब अपनी घर आली है, उसने लकवा मार जे, के उसका थम साथ छोड़ दोगे? इब माँ है, उसने लकवा मार जेगा, थम छोटे हो, उसका साथ थोड़ी ना छोड़ दोगे। भई सेवा करो भई, कदे तो ठीक होवेगी। न्यू तो है कोनी भई सारी जिंदगी भर खाट में पड़ी रहेगी। तो भई आजकल के है लोगां ने पीसा ते मतलब ज्यादा होण लग गया, और जो अपने रिश्ते हुए हैं उन ते कम मतलब होण लग गया। तो भाई तम देख भी सको हो, भाई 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 का दुश्मन हो गया आजकल। वो तो लाचार था ही, उसने फिर उसके गेल और घाटी कर दी। तो इब तम भाई बताइयो, अपनी कमेंट बॉक्स में राय जरूर दियो कि भई उसने सही करया या फिर गलत करया।